पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. सम्यकच्या भडव्यान मरिये केस बेहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर बिंग बेस्त झाली. ना मान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाच्या देवाची माया मोठी अंगात ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळे रामेन. आपले समयाचे साकार तुझ्या शब्दाप्रमाणे न मान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया मोठी अंगात ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळे रामेन. आणि देवासो पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये गेलो. न मान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया मोठी अंगात ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या कळे रामेन. भाग्यवंत देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या हे सम्या भगवान बरी बदलल्यावर तुझ्या पुतांनी मनुष्य फोन घेतलेल्या आम्ही जण जगाव त्याच्या कष्ट आणि कुसरी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशी तुझी कृपा आमच्या अंतस्करणी वत म्हणावी मागता त्या स्त्रीस आमच्या सम्यामध्ये फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गल्ला भडव्या म्हज्या रत्न्या सर्गेच्या दयेन म्हाका दिला तुझ्या तबेर म्हजे मत जोडाय म्हाका राज संभाळ आणि सदय आमेन. ससना सुविशेव दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचर फंकोदी समाधाने ते विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज येऊ तुझी खुशी जशी सरगार जाता तसेच या संसारान जाव. आमचो दीस पडतो ग्रास अजंतरी आणि आम्ही आमचे चुकले आमची जाऊन तसे आमची नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. देवाच्या माया विनंती कर आणि आमच्या मरणाच्या कळे रामेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या इकडे बोर आमच्या माईक आम्ही अनम्यूट करूया. सगळं आमच्या माईक अनम्यूट करूया. सगळं आमच्या माईक अनम्यूट कर. इकडे बोर या ब्रेसराच्या दिवसा त्या सुम्याच्या आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 रिया रिया शिरा ला बरा दी बरा शिरा ला बरा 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 रिया शिरा ला बरा बरा दी बरा शिरा ला बरा बरा दी गिरे बरा दी बरा शिरा बरा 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 दी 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 बरा हालेलुया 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 सम्या जेजू महिमा स्तुती वंदन जेजू ये सगळे मागण्या समोर या ब्रेसराच्या सकाळची पडे तुझ्या हातान समर्पित या हरी एक लोकांक तुझ्या हरी एक तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पित तुवें तांकां आयचे दीस या मागण्याक पडून हाडलाय देवा तुझ्या पुताचे तुझ्या अमोलीक रक्तान सम्या जेजू या हरी एक तुझ्या भुरग्यांक कवर कर दैविक सकल हरी एकाचे वडे ते दैविक स्पर्शान एक लाभय तुझ्या भोवतकुड्याच्या भोवतणी तुझ्या अमोलीक रक्तात शिवाय सम्या जेजू या सम्या रमा भितर येवचे या मताच्या कुडा भितर येवचे हरी एक आवाज
एक तरचे वारे इमोशन्स जेसू तुझ्या अमल रक्त निथळसले जाऊ दे सुम्या जेसू कावर जाऊ दे सुम्या जेसू या मागण्या जमातीच्या या दरवाड्याचे त्या अमल एक रक्ताचे सुम्या जेसू सील याकडे पुढे दे सुम्या जेसू हालेलुया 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 अरे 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 शिरा bara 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 हालेलुया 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 मरियम ये बाई आमच्या संगत ये बाई या घडी मी स्तुती करताना ये बाई आमच्या मध्ये ये बाई हालेलुया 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 सर सत्ता बघतो आम्ही तुमच्या संगत मिळून स्तुती करू हालेलुया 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 या शियाराला bara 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 हालेलुया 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 शियाराला bara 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 हालेलुया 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 जो जेसू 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 हालेलुया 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 रिया शारा bara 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 जेसू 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 रिया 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 रुती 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 रिया हालेलुया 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 Second Kings chapter 6:16. Second Kings chapter 6 verse 16. भियेनका तांचे सोबे असल्या प्रास सड तुमचे सोबे असा भियेनका तांचे सोबे असल्या प्रास सड आमचे सोबे असा आज देवाचे उतर आमका परत एक पटे म्हणता भिये नका भिये नका भिये नका आज आमचे सोबे त्या देवाचे सैन आमचे सोबे असा त्या देवाचे सैन आमचे तर्फेन जुस्ता आमचे तर्फेन देवाचे सैन जुस्ता आम्ही त्याचे घट्ट विश्वासल्यार आमका कसलेच बाधक जायनातल्या पर्यंत तो राखून वरता जोशुआ 22:10 तुमचे पैकी एकलो 1000 जणांक धांवडावंक शकता कित्याक सर्वेस्पर तुमचो देवच अपने बसयल्ले प्रमाणे तुमच्या पक्षान जुस्ता या ब्रेसराच्या दिसा देवाचे उतर आमकां बसयता आज तुझे पक्षेन तो देव जुस्ता आज तुझे पक्षेन तो देव जुस्ता आमी जुसचे न्ही आमच्यान झुजोंक जायना हें झूज पूण तो देव आमच्या पक्षेन जुस्ता देव आमच्या पक्षेन जुस्ता तो आमकां जैत मेळसर तो जुस्ता जैत मेळसर Second Chronicles 20:17 पूण तुम्ही झुजोंक जाय म्हण ना तुम्ही वचून तुमच्या जाग्यार रावा आणि सर्वेस्पोर तुमका जुदात
जेरुसलेमात कशे निवारतलो पळया, भियेनाकात वा धैर्य सणेनाकात, भियेनाकात वा धैर्य सणेनाकात. आज देवाचे उतर परत आमकां म्हणटा, धैर्य सणेनाका, घट राव, देवाचेर भरवसो दवर. या ब्रेसराच्या दिसा तुझ्या विरोध येऊच्या अनवरा विरोध, आकांता विरोध भियेनाका. तो देव तुझ्या पक्षेन आज झुजता. आम्ही ताची महिमा पळोवंक जाय, ताची महिमा आमच्या जिवितांत पळोवंक जाय. 2 Kings chapter 6 verse 17. सर्वेस्परा ताणे पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. एलिशा प्रवादी ताच्या सेवकाक दयाची पसून मागता, जेन्ना देवाचे उतर म्हणटा. 2 Kings chapter 6:14 थंयसर आरामाचे राय ताच्या घोड्या आणि रथां सवे बलिष्ठ सैन एलिशा प्रवाद्याक धरूंक धरता, एलिशाक बंदी करूंक धरता. आणि ये गयाजी सकाळी फुडें उठून पळयता आणि तो सगळो सुखावच येता आणि म्हणटा, धन्या आम्ही मेल्या, आम्ही कितें करचे. ताका गयाजीक दिसना ताचे भोंवतणी कितले देवाचे दूत ताका राखोंक आसात, ताका सांबाळूंक आसात. तादेखून एलिशा प्रवादी मागता, देवा म्हज्या सेवकान पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. गयाजी जे कितें पळयतलो तो संवसारी दिश्टीन पळयतलो, आत्मीक दिश्टीन पळोवंक सुकोंक ना. जेन्ना देवाचे उतर म्हणटा, एलिशा प्रवाद्यान मागले, ताचे दोळे उक्ते केले, ताचे दोळे उक्ते जाले. आणि देवाचे उतर म्हणटा 2 Kings chapter 6:17 मुखल्यान देवाचे उतर म्हणटा, सर्वेस्परा ताणे पळोवचे खातीर ताचे दोळे उक्ते कर. आणि सर्वेस्परान सेवकाचे दोळे उक्ते केले आणि ताणे एलिशा भोंवतणीचो दोंगर उज्याच्या घोड्यांनी आणि रथांनी भरिल्लो देखलो. आमचे सवय तशेच आमच्या भोंवतणी उज्याच्या घोड्यांनी आणि रथांनी भरिल्ले एक फौज उबे आसा. आज आम्ही विश्वास आमचे भोंवतणी देवान आमकां रक्षे खातीर ताच्या दुतांक धाडला म्हणटा देवाचे उतर. ताच्या दुतांक आमच्या भोंवतणी धाडला. ताचे दूत आमकां राखोवन आसात, Psalm 91:12 आमकां राखोवन आसात. देखून आज मागया, देवा आज म्हज्या भोंवतणी तुजी महिमा हांवें पळोवचे खातीर आज म्हजे दोळे उक्ते कर. आज आमचे कुडीचे दोळे आमी बंद करया, एक घडीभर आत्मीक दोळे उक्ते करया. लेट्स क्लोज the fleshly eyes. Let's open our spiritual eyes. एक संगत भावार्थाच्या दृष्टीन आमी पळोवया. देव आमकां राखोन आसा, देव आमकां सांबाळून आसा. परत एक पटी आमचे मैकान म्यूट करना, त्या सोम्याक परत एक पटी स्तुती करया. कितलो वरतो देव आमचो,
आमच्या विरोध येऊनच्या हरिएका अनवारा विरोध कस्ता विरोध झुजोंको हरिएका आमच्या विरोध येतल्या या दुश्मनाच्या अस्कत काय विरोध काळोखाच्या सक्ते विरोध झुजोंक ताणे दुतांग दडला आणि तोच आमचे भोवतणी उच्या सोपाकर जाऊन रावला. हालेलुया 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 रिया शिराला बारा दी बारा शिराला बारा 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 हालेलुया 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 सग आईचो ब्रेसर असो ती समर्पण देऊन विश्वास असो ते करा. आज आमच्या भोवतणी आमच्या भोवतणी उगाच्या असो पागोळ जाऊन उभा असा भोवतणी उजा असो पागोळ जाऊन तो देव उभा असा. आज आमच्या भोवतणी उजाच्या रथ थोडे भोवतणी एक पोज जाऊन उभे असतात. शिकून जाईना जाईना जाईना. हालेलुया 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 हालेलुया. चाराला बरा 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 खंचस खोटे सख्खे तुझ्या भुरग्या कापतो जाईना जाईना सांग मुझे भुरगे देवाचे मंदिर मुझे भुरगे भोवतणी आपलं उभं असा खंचस हात लावक जाईना जाईना. हालेलुया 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 रिया शराला बरा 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 हालेलुया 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 बरा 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 रिया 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 आणि जगताचे जीवितान वाटते करता विश्वास. हालेलुया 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 रिया रिया शराला बरा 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 विश्वास करा. तुझ्या पागोळ जाण उभं असा निशा तुझ्या भोवतणी ते आपलं उच्या पागोळ जाण उभं असा उभं असा उभं असा उभं असा. हालेलुया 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 बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. सगळे सांगत म्हणून माग घ्या मी आज आम्ही कंच सुवातेरसा यस जाग्यार आम्ही आशीर्वादी जावच्या पासून माग घ्या. आज हांगा नाका थंय नाका म्हणून सांगचे नाका खंयसर देवान आमकां दवरला त्या जाग्यार आमकां आशीर्वादा देवान येवच्या पासून सांगता म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करया. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो दिव आणि अशें तूं वस्ती करून जाय तो अब्राहमाक बसयल्लो देश तुझे अधीन जाव. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझ्या संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद तो दिव आणि अशें तूं वस्ती करून जाय तो अब्राहमाक बसयल्लो देश तुझे अधीन जाव. जेनेसिस 28:4 तुका आणि तुझे संततीक अब्राहमाक दिल्लो आशीर्वाद आणि अशें वस्ती करून जाय तो अब्राहमाक बसयल्लो देश तुझे अधीन जाव. नमान मरिये कृपेन भरले समेत तुझे सवय आसा प्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या दुसऱ्या कणात मागया आम्ही विशेष रान या दुसऱ्या कणात समर्पण देऊन मागया आमच्या भुरग्यांक सोम्याच्या हातान समर्पण देऊया. आमचे भुरगे भाय दवरतात ते सुवात आशीर्वाद जाऊ दे. आमच्या भुरग्यांचो फुडार आशीर्वादाने भरून दे. आमच्या भुरग्यांचो फुडार आशीर्वादाने भरून दे. आमचे भुरगे खाली एक शिकपांत उन्नती घेवन दीत. बऱ्या जाग्यार देव तांकां चलोन भरून दे. एक एडिक्शनात ताव वायट सांगात पडत ताव अस्कत काय ताव
देव तांकां सुटका लाभों दी. एकसरपणांत इन्नर वुंड्स जाता सुटका मेळो दी. ऑटिझम, सायकॅट्रिक इश्यूज जेजूच्या क्रुसा मुळांत वचून पडो दी. इतले युवा जण सैरीक सोदते आसात, वाटूक ते जावं दी. परगांवाक ट्राय करना आसात, मायग्रेशनाक ट्राय करना आसात, परगांवाक शिकपाक ट्राय करना आसात, सगळ्यांची वाटूक ते जावं दी. सांगाता म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट ताळेन रिपीट करया. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोट मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुटसुटीत करतलो आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोट मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुटसुटीत करतलो आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. हबक्कूक 3:19 सर्वेस्पर मुजो देव मुझे बोट मुझे पाय मेरवाच्या पायासारखे सुटसुटीत करतलो आणि उंचायेर मुझी पावलां दवरूंक लायतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. एका पिडेस्तांक सम्याच्या हातांत समर्पण दिवया. हरी एका पिडेस्तांक याले किती पिडेस्तां आसात विशेष मागा स्वामी या घडये तुमकां स्पर्श करतलो. विश्वासा देवाचे उत्तर क्रियात्मक जावन आसा. देवाचे उत्तर जिवें जावन आसा. हे उत्तर क्लेम करतना त्या उतरांत हांव सकयल भायर वता, भायर वळोन येता. आज ती उतराचे सकत आमकां स्पर्श करता. मागया कॅन्सर पिडेस्तांक समर्पण दिवया. ट्युमर, किडनीचे प्रॉब्लेम, लिव्हरचे प्रॉब्लेम, फाटेच्या कणाची दुख, सर्जरी जायचे म्हणा, गँग्रीन जाला, केसाचे प्रॉब्लेम, डोळे दिसनात, एक तराची पिडा. कितले ना हॉस्पिटलांत एडमिट आसात. PCOD समस्या आसा. भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. ब्रेन हेमरेज, ब्लड क्लॉट जाला, स्ट्रोक जाला. एक पिडा कडे जेजूच्या हातान समर्पण द्या. सांगता म्हणून येवतर 3 पटी घट्ट ताळेन रिपीट करया. Wisdom 16:12 कित्याक कसलो आलो पालो वल्ले तांकां बरी करूंक शकना. अगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दाक सर्वेस्परात तांकां बरी केली. Wisdom 16:12 कित्याक कसलो आलो पालो वल्ले बरी करूंक शकना. अगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वेस्परात तांकां बरी केली. Wisdom 16:12 कसलो आलो पालो वल्ले तांकां बरी शकना. अगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दात सर्वेस्परात तांकां बरी केली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबह आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात वयर समर्पण दिवया. कितल्या जणांचे कोर्टाची केस चालून आसा. कितल्या जणांचे विजाच्या समस्या आसात, रिलीजाच्या समस्या आसात. कितल्या जणांच्या जाग्याच्या समस्या आसात. कितल्या जणांक कोणें सांगला, कोणें कितें केला, माट मंत्र केला, कितें केला. आज ते सगळे सोम्याच्या समर्पण दिवया. विश्वास या सोम्याचेर विश्वास या. तो जागो दिल्लो सोम्यान, त्या जाग्याचेर आशीर्वाद घाले सोम्यान. आज आमच्या जाग्याचेर, आमच्या प्रॉपर्टीचेर त्या देवान आमकां अधिकार दिला. आमच्या इगर्जेन, आमच्या जाग्याचेर, आमच्या घरा भितर अभिषेकांनी येवन आशीर्वाद घाला. तर तो जागो देवान पवित्र केला. एका तराच्या वाईटांतल्यान त्या अभिषेकान मागताना सुटका मेळ्ळ्या. जर कोणी तुमकां म्हणटात
आमच्या जाग्यार अशें जाला तशें जाला एक ह्या जाका कापून हाड एक बॅटमॅन करा तितलेंच पुरो त्या अभिषिक्ताच्या हातान तावन ताणें मागतना ताका पदवी आसा मागया आज आमी क्लेम करून मागया जोशुआ 1:3 क्लेम करून मागया कितले जाणांचे जाग्याचे डॉक्युमेंट्स समस्या आसात जागो ह्या जाग्यांत उणे रेकॉर्डा प्रमाणे उणे आसा ऍक्च्युली चड खान गेले कोणाच्या जाग्यांत गेला गोतूना बॉर्डराचे समस्ये कितले जाणांच्या जाग्याचे डॉक्युमेंट्स रेडी जातात ना सबाळ जणांक अप्रोच केले जातात ना जागो कोणाकडे खान गेलो तो व्यक्ती आता ना जावंक पुरो ताची भुरगीं आसात आज ती जावंक पुरो बरोवन दितात ना सुम्याच्या समर्पण दिन मागया सुम्या कसा जाले की तेच ना इतले जाणा हर एका दिसा खंयच्याय तांच्या कामा खातीर ऑफिसाक वेतात गव्हर्मेंट ऑफिसाक वेतात आनी गव्हर्मेंट ऑफिसर हर एका दिसा तांकां लोन्स घेवच्या खातीर आज ये फाल्यां ये म्हूण नासयत आसा त्या व्यक्तीक सुम्याच्या तर समर्पण दिवया आज त्या व्यक्ती लागीं वेताना ताचे मन देव बदलून दी आज तुवें गेल्लें काम सक्सेसफुली जावन दी कितले जाणांचे कितें जावंक पुरो खंयचे सिग्नेचर जावंक बाकी या ऑफिशियलाचे कितें सील जावंक या अप्रुवलाक वेट करन आसात आज तांची वाट उक्ती जावं दे मागया कितले जाणांक कामा कडेन कश्ट आसात दगत आसात समाजात भेटन दिव्या सारखे सांबाळ दिनात टॉर्चर करतात ब्लॅकमेल करतात नाव पाड करतात सगळे सोम्याच्या समर्पण दिवं सांगत म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करूया लूक 10:19 पळया सरप येशू ताचे सगळे बळस हांवें तुमकां पदवी दिला कितेंच तुमकां बाधक करचे ना लूक 10:19 पळया सरप येशू आनी दुश्मनाचे सगळे बळस पांयां वस्तू हांवें तुमकां पदवी दिला आनी कितेंच तुमकां बाधक करचे ना लूक 10:19 पळया सरप येशू आनी दुश्मनाचे सगळे बळस पांयां वस्तू हांवें तुमकां पदवी दिला आणि कितेंच तुमकां बाधक करचे ना नमान मरिये कृपेन भरले तुझे सुवें आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू या क्रियेच्या कणा जाता जाल्यार आमी सगळे दिंबेर पडया दोनी हातांचे वयर उपारया या एका गरजां पासून मागे कितल्यानी पिटिशनां गेल्यान ह्या कितले जाणां आसात तुमच्या हर एकल्या पासून ह्या कडेन मागया हर एका गरजां पासून मागया पेसिल्ला डिसोजा लेनी वेगस लाविटा जविटाक बरे प्रपोजल मेळचे पासून सुझन रॉड्रिगस ह्या भयणीचे सगळ्यो गरजो विशेष तरान सामीर कारिना शिव विशेष तरान सुमेच्या समर्पण दिव्या प्रेसिल्ला डिसोजा ताच्या पुताक बरें काम मेळचें पासून सिरिल फर्नांडीस विशेष ताका सुमेच्या तान भेटून दिव्या सुझन रॉड्रिगसच्या दुवेक विशेष तरान बरे प्रपोजल मेळचे पासून ताच्या कामाचेर आशीर्वाद देवान येवचे पासून Asensa Dias, Julia D'Souza, विशेष तरान वेनिशाक परमनंट काम मेळच्या पासून समीर म्हणल्या भावाच्या कामा पासून आलिस आपण विशेष तरान सुम्याच्या तान समर्पण दिव्या मेघाली या पण विशेष तरान फायब्रॉइड सुद्धा सुटका मेळच्या पासून गीता म्हणल्या बहिणी समर्पण दिवं तिच्या पुता ॲरनाक विशेष समस्या भेटून दिवं सुमी ताका स्पर्श करून दी हर एक वायट संगात पडतात वायट हॅबिटांत सुटका मेळच्या पासून मागया मेल्सी रॉड्रिगस विशेष तरान
जे जिविताचेर आशीर्वाद देवान येवंदी बरें काम परगमान तिका लाभूच लाभचे पसत माग्या राईना जियान्ना जानीक विजय समयाच्या समर्पण दिव्या रीना म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजा समयाच्या समर्पण दिव्या माग्या सुजित जेम्स नोरोना लंग्स कॅन्सर शेसरान रिकवर जावचे पसत डेरिलाच्या भुरग्याचे रेसिडेन्सी सुमार 1 महिना वयर जाले क्लियर जावचे पसत इवेत म्हणल्या बडेचे फ्लॅटाचे इश्यूज सेल जावचे पसत तिच्या पुता नेविलाक विशेषरान बऱ्या जाग्यार एक घर मेळचे पसत लॉयड म्हणल्या बाबाक ताचे काम बरे काम मेळचे पसत पॉलिन डाल्मेडाक विशेषरान लेफ्ट नी गॅप डिजनरेशन विशेषरा समस्या तन बेटन दिव्या गीता म्हणल्या बहिणीच्या पुताक समस्या समर्पण दिव्या माग्या अंजलिन रेगो संदीप संतोष लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा वीडा किशोर कैल्विन कैटलिन हिल्डा अरुण डेरिल इवेट फ्लोरिन रेगो जेसिंता हेनरी जेन अनोरा बेनेडिक्टा एंडी जेनिसिया जिशेल सिंड्रेला जेम्स जॉयस माइकल जेस्सी जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना डिसोजा लीना वॉस लियोनार्ड लिडविन वेलेरियन सोनल ऑर्डलिन हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न रिन्ना अल्गर गिल्बर्ट रॉयलिन रॉल्विन सोनिया स्टीफन सिरिल लोबो विक्टर विश्वास वीटा वृंदा रेनविक रॉकी रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रॅव्हल हरियकल्या समयाच्या बेटन दिव्या हरियकल्याच्या गरजो समयाच्या बेटन दिव्या आज संजेचे विशेष मागणे विशेष मांडावळ समाजात बेटन दिव्या सगळे हॉली फॅमिली हॉल अनॉइंट जाऊनच्या पासून माग्या अनॉइंट जाऊन दे जे दूत एलिशा प्रावद्या भोवतणी एक फौज कशे रावले तेस दूत आईच्या दिसा या जमते वेळार तेस फौज थंयसर यांदी तेस फौजाची उपस्थिती थंयसर लोकांक अनुभव जावं दे दैविक सकतायचे सदैवन यांदी जेजूच्या नावान अजापा विस्मिता जावं देत जेजूच्या नावान सगळे मांडावर आशीर्वाद जावं दे सगळे इन्स्ट्रुमेंट्स दिवच्या अमूल रक्त निथळ जावं दे Jacinta de Souza कशेसा समर्पण त्याच्या भुरग्यां समजात समर्पण दिव्या कितले जण नेमका व्हॉट्सअपार युट्यूबाचेर झूमाचेर इतले दीस पिटिशन घालना सर घरी एकला समजात समर्पण दिव्या आणि संगता म्हणून येऊ तर 3 फाटी गट्ट जाल्या रिपीट करूया मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावून म्हणालो मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावून म्हणालो मॅथ्यू 19:26 जेजू तांचेर आपले दीस लावून म्हणालो पेन भरले सुमित्र सुव्यांसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू दोन्ही हातांचे वैरू बार्या विशेष कॅनडा विशेष समयाच्या समर्पण राष्ट्र समयाच्या समर्पण दिव्या माग्या या राष्ट्रापासून या राष्ट्रान आणि के बळवंत वरान सुवार्ता प्रगट जावच्या पासून काला पोरच्या दिसा ऑफिसाक वचून पॅरिश ऑफिसाक वचून मेळ्ळो म्हाका याजक मेळ्ळो ना येवच्या वर्सा हांगासर रिट्रीट अरेंज करचे खातीर उलोवंक गेल्लो मागया विशेष येवच्या वर्सा हांगासर
एक रिट्रीटाचे अरेंज जावचे पसत पाद्रापान परवानगी दिवचे पसत आणि वडिलांत परवानगी मेळच्या पसत विशेष आणि सगळे अरेंज जावचे पसत देव जेजूच्या नावान आज अर्घा दिवे विशेष जेजूच्या नावान आम्ही सोम्याच्या कामा खातीर मुखार वयतना तो सुदैव आमकां वाट दाखयता आज एक कटकळसन पयस सरून दी आणि एक वाटूक ते जावं दी जेजूच्या नावान येवचे वेळेस हांगासर रिट्रीट जातना चड आनी चड लोक सुम्यात परतले चड आनी चड लोक सुम्यात येवं दी चड आनी चड जाणां कॅरिस्मॅटीक मागण्या जमत येत भाग घेवं दी कितले जाणांक मागण्या जमोसन पयस केल्यान पवित्र सभासन पयस केल्यान परत लागी येवचे पासून आणि कुवेटचे राष्ट्र समितीचं समर्पण दिव्या हांगाच्या सगळ्या गव्हर्नमेंटाक समितीचं समर्पण दिव्या कॅनडाचे गव्हर्नमेंट समितीचं समर्पण दिव्या आम्ही खंयच्या रागेर आसा ते जागो ते राष्ट्र वडिलां सगळ्या समर्पण घट्ट तरां स्तुती करया हालेलुया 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 की दुःख जेजू याकडे स्पर्श करण्याचा हालेलुया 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 बाप्पा तुका अर्घ देता बाप्पा आज जसे जेलेशाच्या भोवतणी एलेशाच्या साखर भोवतणी उज्याचं फागोर जाऊन तू राहुलय तुझ्या दडले आज तसे आमच्या भोवतणी आज या ब्रेसर दिसा तुझ्या दुतांक धाड आज तू आमच्या भोवतणी उज्या फागोर जाऊन राव आमका तू सोलांवर हरियाका वाईट विघ्नता अनवरता काळोखाच्या पद्धतीचा निवार आणि आमका तू द्वैताच्या वाट्यांवर दोस देवा जेजूच्या पवित्र आणि बळवान नावान मागता हालेलुया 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 रिया रिया शारा बरा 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 दे बरा दे बरा दे बरा दे बरा हालेलुया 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 नमाज पढिये कुर्तेन बरले सुमतिय सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या प्रेज द लॉर्ड विशेष तरान आज संजेर मग्न मत सा होली फॅमिली हॉलांत 7 वरांतावन 8 वरां मुशेर केवल एक 1 घंटो ताच्या पयलेच मुग दितला आज विशेष तरान एक फायनान्शियल प्रॉब्लेम पिडेस संपसोद कामाच्या समस्या असल्या मागतल्या चड आणि चड लोक तुम्ही येया हेरान तुम्ही सांगा या मागण्याच्या मत विशयांत तुमका कोणाक सालमिया तावन ट्रान्सपोर्टाची गरज आसा जाल्यार सालमिया तावन बस अरेंज आसा तुम्ही आमच्या लिनाबाई कॉन्टॅक्ट करियेत या क्रिस्तरायजो म्हणजे खंयच्याय सद्याक तुम्ही कॉन्टॅक्ट करियेत दुसऱ्या खंयच्याय जाग्यार तुमका ट्रान्सपोर्टाची अरेंजमेंट करूंक जाय जाल्यार तुम्ही आमकां कॉन्टॅक्ट करा आम्ही ट्राय करता थंय जावन तुमकां ट्रान्सपोर्टाचे अरेंज जावचे पसत आम्ही अरेंज करूंक ट्राय करता तशेंच विशेष तरान कोण कुवेटान नात आमची इंटरसेसरी मागण्या चलता हर एका दिसा संजेर 7:30 तावन 8:30 कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम जाता 11 वरां चुकनासतना तुम्ही जॉईन जाया सांगाता म्हणून आम्ही संवसारा पासून मागया आणि तसेच फाल्यां सकाळी सक्रामेंताचे आराधन आसतले चड आणि चड संख्यान आम्ही भाग घेया आणि सक्रामेंतांत आसलेल्या जेजूचे आशीर्वाद आम्ही जोड घेया देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दे प्रेज द लॉर्ड God bless you all. Praise the Lord. Thank you, brother. God bless you too. Thank you. Praise the Lord. Thank you, brother. God bless you. Praise the Lord. brother. Praise the Lord. Praise the Lord.